हाँ आई सुन के हम छोटू रसीला हम झूमर गावे जाए थे। भाई सुने के एक जनानी अपना पति से कैसे फोन कर था ए पिया जी कहा अरे सुनी ना कहे कहे सबके पिया रकम बिरकम के सामान पेठावेला सबकी तू कैसन हमरा करम में ठोका गेला ह। अरे बोली साफ साफ का चाहे। अरे हमरा सबके बहुत कुछ साड़ी से लेके ठोरपाली सिंदूर बढ़िया बढ़िया चीज आवेला हमरा कैसन ह जे न एको चीज पेठाव ह। अच्छा ठीक है हम तोरा ला साड़ी भेजबई थी दिल्ली के ना। अच्छा ठीक हाँ ता हमारा दिल्ली वाला साड़ी मंगा दा पिया हमारा दिल्ली वाला साड़ी मंगा दा पिया हमारा दिल्ली वाला साड़ी मंगा दा पिया दिल्ली वाला साड़ी मंगा दा पिया कहलान कैसे हमारा दिल्ली वाला साड़ी मंगा दा पिया जी ए पिया जी ऐसन वैसन हमारा साड़ी ना चाहे हमर बात नहीं सुना ता हमारा साड़ी सीताहारा लगा दा पिया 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 हमारा साड़ी सीताहारा लगा दा पिया। हमारा दिल्ली वाला साड़ी मंगा दा पिया हम ऐसन वैसन पहने वाली घर के नहीं हमारा साड़ी में सितारा लगा दा पिया। अब पिया जी कलर दूर तोरी के अरे एक साड़ी ला तू नखरा कैले ठीक है हम तोरा साड़ी उस समय में पिया जी जब साड़ी भेजा दिलन बेचारी साड़ी के रखल रखे पसर कर पहन लेलन घर से जब बाहर भेलन न तो बुढ़िया सासू देख कर विदाई लगलन। तुरंत पिया जी से की कहतन फोन पर ए पिया जी सुनी ना कही ना ता हमरा देखी देखी सासू जरैया पिया देखी देखी सासू जरैया पिया हमरा देखी देखी सासू जरैया पिया देखी देखी सासू जरैया पिया ऐसे ए पिया जी अरे तू अपन कमाई हमरा भेजाइला पहनेला आ तोहर माई जी बुढ़िया हो जे हमरा देख देख के बड़ा जड़े लगलो ओ पिया जी तनी सुना ता हमारा सासू जी के जहर पिया दा पिया हमारा सासू जी के जहर पिया दा पिया हमारा सासू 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 के जहर पिया दा पिया। ए पिया जी देखी देखी सासू जरैया पिया सास रहे जे साड़ी उड़ी देखलन ना पहले कहलन जे बाप रे बाप हमारा सब दिन बेटा दिल्ली पंजाब कमाइत कमाइत नहीं है बाकी ऐसा न पुतो हमरा है हमर बेटा के बर्बाद अब इतना बात सुन के पुतोहिया कहिया हमरा देखी देखी सासू जरैया पिया हमरा सासू के जहर पिया दा पिया ना हमरा सास रहतन न कोई जड़े वाला ना रहतन और पिया जी से की कहलन ता हमरा पटना के झूला मंगा दा पिया हमरा पटना के झूला मंगा दा पिया हमरा पटना वाला झूला मंगा दा पिया पटना वाला झूला मंगा दा पिया। ए कहलन ए पिया जी हम खाली साड़ी ना पहनम हमरा पटना के झूला मंगा दा पिया जे पाछे में खुला रहे के चाहे जैसन हमरा झूला चाहे सादा सुदी हमरा झूला ना चाहे। हमर बात नहीं सुना हमरा झूला में ऐना लगा दा पिया हमरा ऐना में ऐना लगा दा पिया हमरा झूला में ऐना लगा दा पिया हमरा झूला में ऐना लगा दा पिया हमरा
झूला हम ना पहनम, ना पहना। हमहू बड़का घर के ही। अच्छा हटियो हमरा झूला में आईना लगा द पिया। लगा दो। जब पिया जी दे दिलन लगवा के, बेचारी सब पहन के आगना में जब ठाड़ा भे गेलन, तो एक छोट मोट ननद रहथिन। अच्छा आका झूला टोय लगलन, कहलन हे भौजी बड़ा बढ़िया भैया तोरा भेजल सुना, बिठा देलन ह। जे हमरो ला भैया से मंगवा द न। अब तो इतना बात सुन के बेचारी की कहे जे बाप रे बाप, एक तो जड़े वाला रहे ओकरा आँख से दूर कर देली, हमरो ननद ई जड़ही वाला। उस समय में बलमुआ से की कहतान, हमरा देखी देखी ननदी जरैया पिया, हमरा देखी देखी ननदी जरैया पिया, हमरा देखी देखी ननदो जरैया पिया, हमरा देखी देखी ननदो जरैया पिया। ए पिया जी, हाँ जी, एगो छोटकी जे ननद है न, वो देख देख ओहो जरह, आँख से दूर ओकरो जल्दी कर न। कहलन कैसे कैसे? त हमारा ननदी के ससुरा भेजा दा पिया, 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 हमारा ननदी के ससुरा भेजा दा पिया। कहलन ए पिया जी, हाँ जी, ननदी के कहला बोला बोला कर रखले ह, रखले ह का? हमरा नंदी के ससुरा भेजा द, भेजा दो। जड़े वाला कोई न रहतो, जे भी भेजाबा जे हम ही खुद न पेनहम, तू भेजबा तू अपन कमाई, हम अपन मर्दाबा के कमाई पेनहिया, घर में जड़े वाला 75 गो हो जाइया। जे नंदी के ससुरा भेजा द पिया। कहलन ए पिया जी औरो चाहे, चाहिए। कहलन कैसे? जे झूले तक न चाहे औरो चाहे, त हमरा बख्तियारपुर वाला साया मांगा द पिया, बख्तियारपुर वाला साया मांगा द पिया, बख्तियारपुर वाला साया मांगा द पिया, बख्तियारपुर वाला साया मांगा द पिया। ए पिया जी, हमरा बख्तियारपुर बाजार वाला साया चाहे, सादा सुधी हमको साया ना चाहिए। हम बड़का घर के बड़ा पहनले ओढ़ले है, हमार बात नहीं सुना, ता हमारा साया में घुंघरू लगा दा पिया, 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 हमारा साया में घुंघरू लगा दा पिया। ए पिया जी, सादा सुधी हमरा साया ना चाहे, हमरा साया में घुंघरू लगा द पिया, साया में घुंघरू लगाएबा न तब पेनहम, न लगाएबा तोरे मुंह पर बिग देबो। उस समय में की कहलन, जब बलमुआ साया में घुंघरू लगा के पहनलन, जब भेजा दिलन तो धनी तब पहन लेलन, आ जब घर में से अगना में घूमे लगलन, एगो गोतनिया ताकैया कहे जे बाप रे बाप एकर मर्दावा कैसन है, जैसे जैसे अपन मर्दावा के कहे तैसे तैसे भेजा दे। हमर मर्दावा तो खेतिए बाड़ी में बिजी रहैया। जब देखलन जे गोतनिया बिदबिदाई, तुरंत धनी कहाँ बलमुआ कर फोन धरा दिलन। और की कहलन, हमरा देखी देखी गोतनी जरैया पिया, हमरा देखी देखी गोतनी जरैया पिया, हमरा देखी देखी गोतनी जरैया पिया, देखी देखी गोतनी जरैया पिया। ए पिया जी, हमरा देखी देखी गोतनी जरैया पिया। कहलन जे सुना, जड़े वाला के तो दूगो दूर कैली, बाकी एगो और है जड़े वाला। कहलन कैसे? हमरा गोतनी से अलग करा दा पिया, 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 हमरा गोतनी से अलग करा दा पिया। देखी देखी गोतनी जरैया पिया, हमरा गोतनी से अलग करा दा पिया।
हम अलग रहम तो तोहर कमाई खाएम अपना घर में रहम, जरे वाला तो कोई न रह। भाई सुने के ये झूमर के बुरा न माने के हा ना मानी हा, ये बीतल बात हम गई नहीं हा। ये हा। नमस्कार। खुश रह।